रात भर ना खुद सुतलन ना हमरा के सुते दिलन। हमर तक कहानी सुनात सुनात पूरा कहानियों खत्म हो गई। हमहू माफ़ी मांगत हैं कि अगर हमरा से चाहे हमरा परिवार के कोनो बात से आपके मन में कोनो तकलीफ होखल होके तो हमरा के माफ़ कर दे। रउआ शादीशुदा बानी? हाँ। हम एक कोना में पलल अपन जिंदगी बितावतन। तू झूठ कहा ताड़ू सारू, तू झूठ कहा ताड़ू। अरे ना तू जी पैबू ना हमके कुछ समय चाहिए बस। ज्यादा बच्चा पैदा कैला में अगर हमार तबीयत खराब हो गई, मतलब अगर हम मर गई तो का रउआ टीम खातिर दूसर बियाह कर ले? रात में घर से बाहर जाए की आदत तो हमार बा। रउआ कब से निसचरी हो गई बानी। के रहे हो? हम पूछा था के रहे हो? रंजीत, आज तो के बतावे के पड़ी कि के रहे हो लेके का रिश्ता बा ओकरा साथ तोहार। बाबूजी। मत कह बाबूजी तू हमरा के। तोहार बाबूजी वही दिन मर गईलन जब तोहरा के दूसरा लड़की के साथ देख लेनी। अब खाली इतने बता द कि तोहरा हमनी के साथ संबंध रखे के बाद क्यों लड़की के साथ? बाबूजी, हमके कुछ कहे के मौका दे। बिल्कुल कह। काहे से कि कानून में फांसी के सजा सुनौला के बाद भी इच्छा पूछल जाला। बाबूजी, गाड़ी के पेट्रोल खत्म हो गए रहे ही खातिर अस्तारिका हमार दोस्त बाड़ी, यही से वो हमारे साथ रहले। दोस्त? कैसन दोस्त? जे एक शादीशुदा मर्द के रात रात भर अपना साथे रोकेली, जे एक दोस्त के अपना जीवन से भटकावे के कोशिश कर रहल बाड़ी, वो दोस्त? दरअसल बाबूजी ओकर कोनो दोस्त नहीं के। वो हमार जिंदगी से बिल्कुल अनजान बाड़ी। वो नहीं जानत कि तू शादीशुदा बाड़ा। बा बेटा बा। अब हम लड़की के का दोस्त दी जब खोट हमरे बेटा में बा। अच्छा जाए दीजिए, अब जे गलती हो गई से हो गई। अब बेटा रंजीत, चला बाबूजी से माफी मांगा और ये वादा करा कि आज के बाद कौनो ऐसा हरकत ना करबा। ये बात के इनका पर कोनो असर ना होई और माफी हमरा से ना इनका के बहू से मांगे के चाहिए। काहे से कि गुनहगार हमार नहीं खन, ये गुनहगार हवन बहू के। बाकी हमारी जिंदगी के जिम्मेदार वही बाड़ी। रहुआ ये जाने के कोशिश कब्बो नहीं कहनी कि हम दिन दिन भर घर से गायब काहे रहिले। हमार परेशानी का बा? घर से गायब रहला से तो कोनो प्रॉब्लम सॉल्व ना हुई। एकरा खातिर खुदे कोशिश करे के पड़ल। पिछला 5 साल से कोशिश करके हम थक गए बानी बाबूजी। एकरा मतलब अपना परिवार के नाक कटा के तो दूसरा लड़की के आगोश में पड़ल रहा बा। हमार इज्जत, हमार खानदान के इज्जत के कोनो परवाह न करबा। एक बात कान खोल के सुन ल रंजीत, जे हमार इज्जत और हमार खानदान के इज्जत के साथ खिलवाड़ करी ओकरा अपना जिंदगी से दूर करे में हमरा कोनो संकोच ना होई, चाहे वो हमार बेटे काहे ना होकर। ना, अब हमार बेटा ऐसा कोनो गलती ना करी, ये हम वादा करतानी। अब बेटा रंजीत, अपना साथे साथे हमनियों के जिंदगी तबाह मत करा। समय बा, सुधर जा। चला जा अपन कमरा में। सुनी जी, हम रउआ से विनती करतानी, बात के यहीं खत्म कर दी। घर में मेहमान भी आवे वाला बाड़न सन, तनिको भनक लागी तो बात के बतंगड़ बने में देर ना लगी। ठकुराइन, भूसा से तोप के आग ना बुझावल जाला, उसे आग और भड़क जाला। हम तो भविष्य देख रहे बानी ठकुराइन। राउर बेटा हमार इज्जत, हमार घर परिवार की इज्जत सब कुछ दांव पर लगा देले बाड़ा। ठकुराइन, हमरा तो ये घर ताश के पत्ता ऐसा ढात दिखाई पड़ता। सुनी जी, ये सब क्षण भर के आंधी बा। अब रउआ ऐसे टूट जाए तो हमनी के का हुई।
लगाम खींच के रखी। का कहलू दीदी, घर परिवार के लोग खुश बा? अरे खुश कहाँ न रही लोग, इतना मालदार संबंधी जे मिल गई बा और करोड़ों के जायदाद। अब तो विजय बबुआ के जिंदगी सवर गई दीदी। हाँ, और साथ में हमार हाँ दीदी, और कुछ कहत रू का? हाँ, बोला ठीक बा, तो हम तेरा फिर फोन करब। हाँ, रखा था नहीं दीदी, प्रणाम। का बात बना जी? केहू के छुप छुप के बात ना सुनल जाला। हम काहे खातिर केहू के बात सुनी दीदी? हम तो बस यह पूछे खातिर आयल रहनी कि हमरा से ऐसा कौन गलती हो गई बा कि रउआ अपना छोटकी बहन के बिसर गईनी आ हमरा कमरा में कोड भी ना धरेनी। गलती तहरा से ना राजी, हमरा से हो गई बा। कहे से कि यहाँ जितना लोग बारन ना, वो ई सोचत रन कि हम तहार दुश्मन हैं और तहार होखे वाला बच्चा के भी। अब तो यह बात से डर लगता कि कहीं तू जानबूझ के कुछ खा लेबू ना, तो पैर फिसल के गिर जाइबू तो लोग तो हमरा के ऊपर इल्जाम लगा दी ना। ऐसे अच्छा बा कि तू आपन कमरा में खुश रहा और हम आपन कमरा में। बाकी दीदी, एक के कमरा में रहत रहत हमार मन उबिया गइल बा। तो हम का करी? लागता राउर मूड कुछ आज बेसिए खराब भइल बा। होखहू के चाहिए, अगर हम रउआ के जगह होती तो हम तो बौरा जाती। तू कहल का चाहत रू? तनी खुल के बोला। का बोली? पता रही तो जरूर बता देती। दरअसल काल राती में हमार तबीयत खराब हो गई रहे। तो खिड़की पे खड़ी रहनी और देखनी कि रउआ कहीं जात रहनी, है ना दीदी? हम उतना राती खानी कहाँ जाए? लागता तहार दिमाग और आँख दोनों खराब हो गई बा। हो सकेला दीदी, काहे से कि काल राती में भैया जी जब घरे लौटत रहा तो एगो औरत के संगे बात करत रहलन। वो जरूर कोनो दूसर औरत हुई। काहे से कि भैया जी रउआ के वैजा देख के तो बर्दाश्त भी ना कर सकेलेन। बस बात खत्म हो गई। अब तो तहार पेट के दर्द खत्म हो गई ना राजी। जा जा अपन कमरा में जा और देखा उस जोरू के गुलाम तहार पति तहरा देखे बिना कहीं सर तो नहीं खन पटकता ना। जा। रउरे आशीर्वाद बा दीदी कि हमरा के ऐसन पति मिलल। अब हम जा रहल बानी दीदी। ठीक बा, एक बेरी शादी हो जाए तो अरे रह दे हमार दीदिया के फोन होई। तू लोग जाके अपन साफ सफाई कर। हेलो दीदिया। हेलो ना, हम महादेव श्रीवास्तव बोला तानी। कौन महादेव श्रीवास्तव? महादेव श्रीवास्तव तनुजा के चच्चा। तनी एक मिनट तनुजा से बात करा था। इहमा कोई तनुजा उनुजा ना रहेली। के है? केकरा से बात कर रहल बाड़ू? चाचा, तनुजा के चाचा जी। हाँ, तनुजा के खोजते नहीं रुआ। रुकी हम बस अभी बुला देते नहीं। चंपा जा तनी तनुजा बबली से कहिया कि उनकर चाचा के फोन बा। जा जल्दी बुला के ले आवा। हम बुला दिले बानी। हाँ ठीक बा। का बात बा? एजा खड़ा बानी। ठकुराइन, हमरा बुझाता कि बड़की बहुरिया
तनुजा के पसंद ना करेली। अब जाए दीना जी, हाथ के पांचों अंगुरी बराबर थोड़े होला। पांचों उंगली तो बराबर ना होला, बाकी एक उंगली भी अगर कमजोर हो जाए तो हाथ के पूरा ताकत कमजोर हो जाए। ठकुराइन अब भी समय बा, घर के संवारी सुधारी सबके। समझ गई। लागत है कि सवेरे से चाय ना मिलल है, यही से मिजाज खिसियात बा। हम अभी चाय भेजवा बतानी। हेलो तनुजा बेटी, हम महादेव चचा। चाचा जी प्रणाम। खुश रहा बेटी। कोनो खास बात बा का? हाँ बेटी, बात तो बहुते खास बा। तोहार मेहनत और कुर्बानी के नतीजा निकल बा। तोहार बाबूजी कल शाम के हॉस्पिटल से घर आ गए बाड़न। अच्छा, कैसन बाड़न बाबूजी? अच्छा बाड़न, पहले से तो बहुते ठीक बाड़न। वो ठीक से देख पा रहल बाड़न कि ना? देख तो सब पावलन, बाकी अभी आंख पे काला चश्मा लगल बा। एक दो दिन में वो घर और खानदान की अमानत की जिम्मेदारी भी तहरे ऊपर बा। सोचत रहनी है कि दीदी के श्राप से और उनकी बुरी नज़र से अपना और अपना बच्चा के कैसे बचा पाई। चंपा, महाराज जी, अरे जरा एक गिलास पानी पियाइए। बाबूजी, पानी। अरे बहू, तू काहे के पानी ले लू? तहार तबीयत ठीक नहीं के, तहरा तो रेस्ट लेवे के चाहिए। कोनो बात ना बाबूजी, राउर आशीर्वाद रही तो हम जरूर ठीक हो जाए। अरे वो तो ठीक बा, बाकी चंपा और महाराज जी कहाँ बाड़ा? महाराज जी बाजारे गइल बाड़न और चंपा देवर जी खातिर खाना लेके गइल बानी। बाकी देखा बहू, तू बेसी ऊपर नीचे मत कइल कर। तहरा मालूम नहीं खे बहू कि कितना बरिस के बाद हमारी घर में खुशी आ रहा है। अरे दादाजी सुने खातिर तो हमार करेजा छछनत है। देखा बहू, घर और खानदान की अमानत की जिम्मेदारी भी तहरे ऊपर बा। सुना, जौन कुछ मन करे मंगा के तू खा लिहल करिया, संकोच मत करिया, न तो हमार पोता के मुंह से लार चुअत रही। और हाँ, संजीत से कहिया कि बेसी बाहरे बाहरे ना रहे। अरे तनी घरों पर ध्यान दे, ठीक बा? जी बाबूजी। खुश रह।
रउआ बड़की दुल्हन के सामने में मंझली दुल्हन से जे कहत रहनी वो बात बड़की दुल्हन के दिल पे लग गई बा। तो हम गलत बात का कहनी है? ना ना, रउआ गलत ना कहनी, बाकी बड़की दुल्हन माई ना बन पौली ई बात के मलाल तो ओकरा दिल में बा। हाँ अच्छा, रउआ डॉक्टरनी लगी ओकरा के ले गई रहनी तो का कहती है डॉक्टरनी? का कहीं जी, चांस तो कमे बा। ए जी जाना तनी ई बड़की दुल्हन के बहिन, अरे वो विजय बबुआ के भौजाई, नाम तो कोची तो बा, सुलोचना। हाँ हाँ, ओकरो कौनो संतान नहीं खे। अब बियाह के 10 बरिस हो गई बा। हमरा तो लागता कि ई बहिने लोगन में कोनो कमी बा। ना ना, ऐसा कोनो बात नहीं थी। दूसरा डॉक्टरनी से दिखाएं और जरूरत पड़े तब पटना, दिल्ली, कलकत्ता ले जाएं। जानी ले, एक दू को बच्चा हो गईला से रंजीतों में बड़ा सुधार हो जाए। का हो, नीचे से अहिजा आके लेट गईलू, थक गईलू है का हो? ना जी, थक ना गई नहीं। सोचत रहनी है कि दीदी के श्राप से और उनकी बुरी नजर से अपना और अपना बच्चा के कैसे बचा पाई। अरे का बकवास करत बाड़ू तू? हम बकबकात नहीं की, हम सच कहा तानी। आज बाबूजी हमरा से कहत रहने कि ई परिवार के अमानत हमरा लगे बा, हमरा के ओका संभाले के पड़ी। का सच हो? हाँ, बाकी ई बात सुनला के बाद तो दीदी रोवे लागी नहीं। देखा, ये बात तो स्वाभाविक बना हो। बाकी वो हमरा तरफ ऐसे देखे नहीं कि उनकर बस चले तो हमार गले दबा दे। अब तो हमरा के उनकरा से डर लागे लाग, कहीं वो हमरा के नुकसान न पहुंचा दे। देखा, फौजी ऐसा ना करियन, बुझाइल तोरा के? मंगनिये में ना हम रउआ के गोबर गणेश कहिले, तनिको सुध नहीं खे। ओकर वफादारी देख के तो हम हैरान हो गए बानी ठाकुर कि आज के युग में भी इतना वफादार लोग मिलेलन। अरे बाप रे, इनका के तो बहुत बुखार बा। हम डॉक्टर के फोन कैले रहनी, वो कुछ दवा लिखवेले बान, बस उहे मंगावे खातिर जाए के बा। बाकी रिजाए देस तब ना। तू जा, हम ही जा बानी। ठाकुर साहब गाड़ी भेज के हमनी दोनों जना के हाईजेक करवा ले पड़न। हम ले चलता नहीं। दोनों भौजी में सांप नेवले के संबंध बा। बाकी अगर तनुजा दीदी के बात होला तो दोनों एक हो जानी। रउआ का सोच रहा बा? पैसा के खातिर राउर बेटी को ओइजा बंधक बना के रखली हन। काहे कि रमा के बियाह भी नजदीक आ गइल बा और मंझली बहू के तबीयतों ठीक नहीं है। ऐसे में बिक्की के देखी।